চন্দ্রপক্ষে ষষ্ঠাঙ্কিত কৃষ্ণপক্ষে ষষ্ঠাঙ্কিত ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু। গোত্রার নামটা আলম্মান গোত্র শ্রী অনিরুদ্ধ সাহা তদীয় পত্নী শ্রীমতী সঞ্চিতা সাহা তদীয় পুত্র শ্রী ঋষভ সাহা। ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম বিষ্ণু ওম সাং সত্যনারায়ণ মানসিক পূজা মঙ্গলার্থ কাম ওম জীবদেবদে স্থূল শরীর বিরোধেন সর্বগচ্ছামি পূর্বক সংসার সুখায়ু আরোগ্য কামনয়া। ওম গণপত্যাদি নানা দেবতা পূজা পূর্বক সহিত যথাশক্তি উপচারেণ সত্যনারায়ণ মানসিক পূজা কর্মাহং করিষ্যামি। ওম যজ্ঞাগত দুরামদিতি দৈবং তদসুপ্ত সততৈব তৈ দুরাঙ্গমং যতি শান্তি রেকান্তন্মে মনোশিবং সংকল্পমস্তু ওম অস্ত সংকল্পিতা সত্য সিদ্ধরস্ত সংকল্প সিদ্ধ মনোরথা সত্যনাং বুদ্ধিনাশা বিষ্ণুনাং বুধায় তনায় মানবুত ভাই ভগতু। আর কাউর নামে হবে কি? না ওর নামে তো দেওয়া যায় না, ও আমাদের ফ্যামিলি মেম্বারের মতো। কে? एते गन्धपुष्प ओम ह्रीं शक्ति कमलासनाय नमो शासन मंत्र समेर विष्णु ऋषि शुक्लचंद्र कुर्म देवता संपवेशन विनियोग ओम पृथ्वीत्या धीता लोका देवितं विष्णुनादिता तंच धारं मांगनित्यं पवित्रं कुचासनम हे तद्गंधा दिव्य नमः गंधा दिव्य नमः गंधा दिव्य नमः। ओम पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्प संभवे पुष्प चावकीन हुं फट चते स्वाहा। ओम पुष्पकेतु राजा होते सताय सम्मुख संबंधाय हुं फट स्वाहा। ओम वज्रेक हुं फट स्वाहा। ओम वैनसौ ओम सखी हृदय घय श्री कृष्ण चरणाम्बुजां भूत शुद्धि मिमां प्राहु सार्वभौम विशारदा। ओम अपसर्पन्तु ते भूता जे भूता भुवि संस्थिता जे भूता विघ्नकर्तारस्तनस्तन्तु शिवगया। ओम बेतालास्य पिशाचास्य राक्षसास्य सरीसृपा ओम अपसर्पन्तु ते सर्वे ओम चण्डिकास्त्रणतारिता ओम स्वाहा। ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम भूमिरोषि ओम भूरोषि भूमिरोषि भूमिरोषि चिरोषि विश्वधाया भुवनस्य धत्ते पृथ्वी दत्ते पृथ्वी महापृथ्वी मान्ति। ओम धान्यमति दिने देवान् दिने जगपतिं दिने मां